ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल ह आज रायपुर म केंद्रीय बजट ऊपर कहिन कि भारत तेज गति ले विकास करइया देश बन गे हे। छत्तीसगढ़ के प्रयाग, राजिम अउ शिवरीनारायण समेत प्रदेश के कतकोन जगह म माघी पुन्नी मेला शुरू, श्रद्धालु मन संगम म लगाइन डुबकी। अउ बीजापुर म माओवादी मन उसूर के भाजपा नेता नीलकंठ कक्केम के कर दिन हत्या। अब समाचार विस्तार ले। रायपुर म आयोजित बुद्धिजीवी सम्मेलन म केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल ह शामिल होइन। ये दौरान ओमन ह केंद्रीय बजट ऊपर चर्चा करत किहिन कि कोरोना के बाद कई विकसित देश के अर्थव्यवस्था चौपट हो गे रिहिस, फेर भारत ह जम्मो विश्व म तेज गति ले विकास करइया देश बन गे हे अउ केंद्र सरकार के कल्याणकारी योजना मन ले भारत ह विश्व गुरु बन जाही। ये कार्यक्रम म लोकसभा सांसद सुनील सोनी, पूर्व मंत्री पुन्नूलाल मोहिले, अमर अग्रवाल, केदार कश्यप समेत व्यापारिक संगठन के पदाधिकारी अउ अर्थशास्त्री मन मौजूद रिहिन। एती संवाददाता मन ल संबोधित करत किहिन कि ये समावेशी विकास के बजट हे। केंद्रीय मंत्री ह मनरेगा के विषय ऊपर छत्तीसगढ़ सरकार ऊपर भ्रम फैलाए के आरोप घलो लगाइन हे। भिलाई इस्पात संयंत्र के निदेशक प्रभारी अरविंद दास गुप्ता ह केंद्रीय बजट ऊपर प्रतिक्रिया देवत किहिन कि ये बजट देश बर प्रगतिशील बजट हे। अधोसंरचना मद म जादा निवेश करे जावत हे, जेकर ले अर्थव्यवस्था आगू बाढ़ही। अधोसंरचना मद म राशि खर्चा करे के सेती सड़क, रेल, ब्रिज, पुल अउ एयरपोर्ट के निर्माण होही। एखर ले अर्थव्यवस्था म बड़का प्रभाव देखे ल मिलही। इस्पात उद्योग समेत सबो वर्ग ल फायदा होही अउ रोजगार के अवसर घलो बाढ़ही। भारतीय सेना ह अग्निवीर भर्ती प्रक्रिया म बड़का बदलाव करे हे। सेना भर्ती कार्यालय रायपुर के मुताबिक अब सेना म शामिल होवइया मन ल पहिली ऑनलाइन प्रवेश परीक्षा सीईई देना होही। परीक्षा म पास उम्मीदवार मन ल ही रैली भर्ती के दौरान शारीरिक अउ चिकित्सा जांच बर बुलाए जाही। सेना भर्ती प्रक्रिया म शामिल होए बर ज्वाइन इंडियन आर्मी के वेबसाइट म ऑनलाइन पंजीयन करना जरूरी होही। ये वेबसाइट म सीईई प्रक्रिया के विस्तार ले जानकारी दे गे हे। सेना भर्ती ले जुड़े जानकारी अउ सहायता बर नवा रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम के तीर सेना भर्ती कार्यालय के फोन नंबर हे 0771 296 5213 म संपर्क करे जा सकथे। नवा रायपुर अटल नगर म विश्व स्तरीय कबीर संस्थान के निर्माण करे जाही। इहां एके जगह स्मारक के संग संग्रहालय अउ शोध पीठ घलो होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली खरसिया म आयोजित कार्यक्रम म ये घोषणा करिन हे। ए दौरान ओमन ह पंथी श्री हुजूर मुकुंद मणि नाम साहेब स्मृति महोत्सव अउ एकोत्तरी चौका आरती महायज्ञ म घलो शामिल होइन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि कबीर साहेब ह आज ले 600 साल पहिली जउन सीख दे रिहिन, वो ह आज घलो समाज ल रद्दा देखइया हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह स्कूल शिक्षा विभाग म सहायक शिक्षक संवर्ग ले प्रधान पाठक प्राथमिक शाला के पदोन्नति मामला म सुनवाई करत प्रधान पाठक प्राथमिक शाला के एक-एक पद याचिकाकर्ता मन बर खाली राखे के निर्देश दीन हे। याचिकाकर्ता के मुताबिक गरियाबंद जिला के मैनपुर विकासखंड म सहायक शिक्षक पंचायत पद बर बछर 2005 म उंकर नियुक्ति करे गे रिहिस हे। राजधानी रायपुर म अब बड़का धरना प्रदर्शन बूढ़ा तालाब के आगू नइ होही। जिला प्रशासन ह बड़का धरना प्रदर्शन बर नवा रायपुर के तूता गांव म राज्योत्सव मैदान के आगू जगह बना दे हे। कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह बतइन कि जनभावना अउ सुविधा ल देखत धरना स्थल ल नवा रायपुर के राज्योत्सव मैदान के आगू ले जाए गे हे। एखर बर जिला प्रशासन ह आदेश जारी कर दे हे। अब बूढ़ा तालाब के आगू वाले जगह म सिरिफ 100 या ओखर ले कम लोगन ही आंदोलन कर सकही। चयनित जगह म आवागमन, पार्किंग, बिजली व्यवस्था, प्राथमिक उपचार के संग सबो प्रकार के निस्तारी सुविधा उपलब्ध कराए गे हे। बता दन कि बूढ़ा तालाब धरना स्थल के सेती प्रमुख जगह सिटी कोतवाली, पुरानी बस्ती रद्दा म जाम लग जात रिहिस हे अउ लोगन मन ल परेशानी होत रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। माघी पुन्नी के मउका म आज ले राजिम अउ शिवरीनारायण समेत प्रदेश के कतकोन जगह म पुन्नी मेला शुरू होगे हे। छत्तीसगढ़ के प्रयाग के नाव ले प्रसिद्ध राजिम के महानदी, पैरी अउ सोंढूर नदी के त्रिवेणी संगम म श्रद्धालु मन डुबकी लगाइन अउ भगवान राजीव लोचन अउ कुलेश्वर महादेव के दर्शन करिन। ये मेला अवइया 18 फरवरी महाशिवरात्रि तक चलही। मेला जगह म श्रद्धालु मन के सुविधा बर विशेष व्यवस्था करे गे हे। संगे संग सुरक्षा बर पुलिस बल घलो तैनात करे गे हे। माघी पुन्नी मेला म हर दिन संझा लोक कलाकार मन पारंपरिक कला अउ संस्कृति ले जुड़े प्रस्तुति दिही। उहें, जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म घलो पुण्य स्नान के संग माघी पुन्नी मेला शुरू होगे हे। ये मउका म महानदी, शिवनाथ अउ जोंक नदी के त्रिवेणी संगम म श्रद्धालु मन डुबकी लगा के भगवान नारायण के दर्शन करिन। महानदी के तट म आज ले सिरपुर महोत्सव के आयोजन घलो करे जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ला राजिम माघी पुन्नी मेला अउ शिवरीनारायण मेला के बधाई दीन हे। ओमन किहीन कि राजिम मेला छत्तीसगढ़ के आस्था के प्रतीक हे। ये मेला म छत्तीसगढ़ के धार्मिक परंपरा के संगे संग लोक संस्कृति के दर्शन होथे। बीजापुर जिला म माओवादी मन उसूर के भाजपा मंडल अध्यक्ष नीलकंठ कक्केम के हत्या कर दीन। श्री कक्केम ह पारिवारिक कार्यक्रम म शामिल होय बर अपन पैतृक गांव गे रिहिन हे। इही बेरा माओवादी मन उंखर ऊपर हमला कर दीन। एती कोंडागांव पुलिस ह बयनार केरमापाल रद्दा म मडानार अउ पेरमापाल के बीच 10 किलो के आईईडी बम बरामद करिस, जेला मौका म ही बम विरोधक दस्ता नष्ट कर दीन हे। उहें, दंतेवाड़ा जिला के अरनपुर थाना क्षेत्र के पोटाली के जंगल ले सुरक्षा बल मन एक झिन माओवादी ल गिरफ्तार कर लीन हे। नगरीय प्रशासन विभाग डहर ले अवइया 15 फरवरी के नगरीय निकाय के महापौर अउ अध्यक्ष बर एक दिन के प्रबोधन कार्यक्रम के आयोजन करे जाही। ये दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सबो महापौर अउ अध्यक्ष मन ले सोझे गोठबात करही। कार्यक्रम म विभागीय अधिकारी मन ह सरकार के महत्वाकांक्षी योजना मन के जानकारी दिही। संगे संग मुख्यमंत्री स्लम स्वास्थ्य योजना, श्री धन्वंतरी जेनेरिक मेडिकल स्टोर योजना, स्वच्छ भारत मिशन, सबके लिए आवास मिशन, शहरी आजीविका मिशन अउ संपत्ति कर संग्रहण समेत कतकोन कारज म बढ़िया प्रदर्शन करइया निकाय मन ल पुरस्कार दे जाही। जांजगीर चांपा जिला के अकलतरा क्षेत्र म पकरिया गांव के तीर तखार म 13 ठन हाथी के एक दल विचरण करत हे। एखर ले ग्रामीण मन म डर बैठ गे हे। प्रशासन डहर ले सावधानी बरते बर पामगढ़ अकलतरा मार्ग ल बंद करके आए जाए बर दूसर रद्दा बदले गे हे। संगे संग मौका म पुलिस प्रशासन के टीम घलो निगरानी करत हे। स्थानीय लोगन मन ल हाथी ले बांचे बर सतर्क रहे बर केहे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायपुर जिला के अभनपुर विकासखंड के ग्राम हरदा जिला म जिला स्तरीय रामायण मंडली प्रतियोगिता के आयोजन करे गीस। एमा जिला के जम्मो विकासखंड के मंडली मन हिस्सा लीन। मुख्यमंत्री ह आज दामाखेड़ा म एक बड़का धर्मशाला बनाए के घोषणा करिन हे। संगे संग ओमन किहीन कि दामाखेड़ा म 10 किलोमीटर के दायरा म अब तक कोनो भी स्पंज आयरन उद्योग नइ खोले जाही। स्वास्थ्य विभाग ह सघन टीबी अउ कुष्ठ खोज अभियान के दौरान काम म लापरवाही बरते बर 14 जिला के 47 पुरुष स्वास्थ्य कार्यकर्ता मन के खिलाफ अनुशासनात्मक कार्रवाई करे हे। अउ दुर्ग पुलिस ह ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश म संचालित महादेव एप्स सट्टा के नौ झिन ऑपरेटर मन ल गिरफ्तार कर ले हे। इखर तीर ले तीन ठन लैपटॉप, 15 ठन मोबाइल अउ रजिस्टर समेत आने सामग्री बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल ह आज रायपुर म केंद्रीय बजट ऊपर किहीन कि भारत ह तेज गति ले विकास करइया देश बन गे हे। छत्तीसगढ़ के प्रयाग, राजिम अउ शिवरीनारायण समेत प्रदेश के कतकोन जगह म माघी पुन्नी मेला शुरू, श्रद्धालु मन संगम म लगाइन डुबकी। अउ बीजापुर म माओवादी मन उसूर के भाजपा नेता नीलकंठ कक्केम के कर दीन हत्या। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।